नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कंडियारो में खबर ॾींदा हलूं त पाकिस्तान फीडरल यूनियन ऑफ जर्नलिस्ट PFU जे सॾ ते कंडियारो यूनियन ऑफ द जर्नलिस्ट पारां सहाफ़ियुनि ऐं मीडिया वर्कर्स जी जबरी बरतरफ़ियुनि पगारूं ऐं बकायाऊं अदा न करण, मीडिया ते गैर ऐलानियन सेंसरशिप ऐं पाबंदियूं, रेडियो पाकिस्तान PTV तां वर्करनि जी बरतरफ़ियुनि, वेज बोर्ड अवार्ड ते अमल न करण खिलाफ़ नेशनल प्रेस क्लब कंडियारो आॾो एहतजाज मुज़ाहिरो कयो वियो। एहतजाज कंदड़ सहाफ़ियुनि मुतालबे जे हक़ में नारेबाज़ी करे रहिया हुआ। इन मौके ते FU अॻवान मीर मुमताज़ मल्ला, अल्ताफ़ सोलंकी, शबीर मल्ला, राशिद खावड़, शौकत कलोड़ो ऐं ॿियनि चयो त पाकिस्तान सहाफ़ियुनि लाइ ख़तरनाक मुल्क बणिजी वियो। सहाफ़ियुनि जे मुआशी क़त्लेआम कयो पियो वञे, मीडिया ते गैर ऐलानियल सेंसरशिप लॻाए अवाम जे आवाज़ खे दॿायो पियो वञे, मीडिया कारकुननि खे बेरोज़गार कयो पियो वञे। हिननि चयो त बरतरफ़ कयल सहाफ़ियुनि ऐं मीडिया वर्करनि खे नौकरी ते बहाल कयो वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।